मोर नजर लग ही जथे माँ। अउ मैं नी चाहूँ माँ कि हमर रिश्ता में कुछु अनबन हो। अउ सही बोलों त ते हस माँ ये सब खुशी के वजह। मैं दूसर के तो नी कहूँ माँ, पर मोर सोच के हिसाब से ते मोला अपन बरसों के संभाले गृहस्थी ल अइसने सौंप देस माँ मोर हाथ में। अउ मोर कभू तबियत ठीक नी रहे त तिही तो हरस माँ जो मोला अपन लाड प्यार से जल्दी ही ठीक कर देथस। अउ ते मोला अपन जिंदगी भर के कमाई ल भी तो सौंप दे हस माँ, त मोला तोर से का चीज के शिकायत होही माँ? जिंदगी भर के कमाई मतलब? मैं समझ नी पात हूँ मधु कि ते का कहना चाहत हस। जिंदगी भर के कमाई मतलब ते धन दौलत, जमीन जायदाद मत समझ माँ। एक माँ बर जिंदगी भर के कमाई ओखर लइका ही होथे। अउ ओला तो ते मोला सौंप दे हस ना माँ। त का फर्क पड़थे माँ कि कभू तोर नाराजगी देख लों या कभू तोर गुस्सा देख लों, मोला सब मंजूर हे माँ। काबर कि तोला हक हे मोला डांटे के, मोला दुलार करे के या मोला समझाए के। मैं बहुत खुश हों मधु कि तोर रूप में मोर घर में लक्ष्मी आए हे।